मैं सैलून वाला तांव, अरे दाढ़ी के बनैया। मैं सैलून वाला तांव, अरे दाढ़ी के बनैया। अरे आवा मौसा, आवा काका, आवा बड़े भैया। मैं सैलून वाला तांव, अरे दाढ़ी के बनैया। अच्छा ये बता, ते काला काला काटथस? मोला पूछेस? हाँ? मैं हा मेछा ल काटथों। अच्छा। दाढ़ी ल काटथों। अच्छा। अउ चुंदी तक काटथों। ये साले बइहा पगला कस लगत हे। 10 रुपया दूहूं अउ मोर सबो चीज ला बनवा जाहूं, तबे मोर काम बनही। ए 10 रुपया ल धर अउ मोर सबो ला काट। सुन ना दाऊ जी। हाँ। दाढ़ी ल काटथोंच। हाँ। मेछा ल काटथोंच। हाँ। चुंदी ल काटथोंच। हाँ। अउ कहूँ पैसा कम पड़थे ना, त गला ल घलो काटथों।